जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं नितिन दुबे आप मन ला प्रणाम करत हों, जोहार करत हों। अउ आज मैं आवत हों कोड़ातराई रायगढ़ मा रात के 8 बजे अपन प्रोग्राम नितिन दुबे सुपरस्टार नाइट लेके। अउ मोर संग मा मोर टीम के बहुत अच्छे अच्छे कलाकार मन संग मा है, जेमा सबसे पहली परिचय कराना चाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज रात 8 बजे हमन सुपरस्टार नितिन दुबे के संग कोड़ातराई आवत हन। आप सबो झन आमंत्रित है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो ये रहिन हमर बड़े भाई शरद दास जी अउ हमर टीम के जाने माने जस गीत गायक संजय चौहान जी भी आप ले कुछ कहना चाहत हैं। जय जोहार संगवारी हो, आज हमन रात 8 बजे कोड़ातराई म नितिन दुबे नाइट के साथ, सुपरस्टार के साथ हमन प्रोग्राम बनात हन। आप जम्मो संगवारी ला हमन अनुरोध करत हन, आके प्रोग्राम नितिन दुबे ला देखा और आप मन ला बहुत ही मजा आही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ भी बहुत अच्छा अच्छा कलाकार मन हे, तो देखो अउ कौन कौन हे। नमस्कार दोस्तों, तो आज मैं आ रहा हूँ आपके कोड़ातराई में नितिन दुबे सुपरस्टार नाइट के साथ में। 35 कलाकारों का जानदार कार्यक्रम। तो आज रात को 9 बजे कोड़ातराई में आप सब अवश्य उपस्थित होइएगा। एक गीत, संगीत और नृत्य का बहुत ही खूबसूरत, बेहतरीन प्रोग्राम लेकर तो आ रहे हैं ना आप सब। नमस्कार। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के शर्मिला विश्वास और आप मोला सुन चुके हो चांदनी 2 और गुलमोहर जैसे बहुत बढ़िया गाना में। त आज हमन आवत हन आप मन के ग्राम कोड़ातरई, जहां आज होने वाला है नितिन दुबे सुपरस्टार नाइट। त अगोरा रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के सुमन चौहान। अउ आज हमन नितिन दुबे स्टार नाइट के प्रोग्राम कोड़ातरई में है, जेमा महू आवत हव अउ आप मन ला भी ज्यादा से ज्यादा संख्या में आना है अउ प्रोग्राम के आनंद उठाना है। त संगवारी मन, देख लो कतका बड़े बड़े कलाकार मन आप मन के गांव में आवत हे। तो जल्द से जल्द आवा कोड़ातराई में अउ हमर प्रोग्राम नितिन दुबे सुपरस्टार नाइट के मजा लेवा। जय छत्तीसगढ़, जय जोहार।